presented by Muskan Recording Studio, Pali Ghansyampur। कौन दुश्मनी के तू बदला ले लेबा, कौन दुश्मनी के तू बदला ले लेबा। पूरा गाँव के लाठी हमरा देह पे तू लेबा, हाँ पूरा गाँव के लाठी हमरा देह पे तू लेबा। कौन दुश्मनी के तू बदला ले लेबा, कौन दुश्मनी के तू बदला ले लेबा। पूरा गाँव के लाठी हमरा देह पे तू लेबा, पूरा गाँव के लाठी हमरा देह पे तू लेबा। डीजे मनीष रक्सौल। पूरा गाँव के लाठी हमरा देह पे तू लेबा। जब हम सोचल की हो चुम्मा चाची, बोला के गौआ के तोरा दिल छाती। जब हम सोचल की हो चुम्मा चाची, बोला के गौआ के तोरा दिल छाती। कौन कसूर के दे तारू साजा, बहिया में हमरा दिलू नमाजा, बहिया में हमरा दिलू नमाजा। काहे हमर शरीर के अंग तुर लेबा, काहे हमर शरीर के अंग तुर लेबा। पूरा गाँव के लाठी हमरा देह पे तुर लेबा, पूरा गाँव के लाठी हमरा देह पे तुर लेबा। पूरा गाँव के लाठी हमरा देह पे तुर लेबा। मुस्कान रिकॉर्डिंग स्टूडियो, पाली घनश्यामपुर। मैसेज कैले रहू सजिया के अइह, संजय बिहारी पिया मंगिया सजइह। मैसेज कैले रहू सजिया के अइह, संजय बिहारी पिया मंगिया सजइह। संजय बिहारी पिया मंगिया सजइह। पहले कबो ऐसा ना सोचले रहनी हो, पहले कबो ऐसा ना सोचले रही हो। पूरा गाँव के लाठी हमरा देह पे तुर लेबा, पूरा गाँव के लाठी हमरा देह पे तुर लेबा। कौन दुश्मनी के तू बदला ले लेबा, कौन दुश्मनी के तू बदला ले लेबा। पूरा गाँव के लाठी हमरा देह पे तुर लेबा, पूरा गाँव के लाठी हमरा देह पे तुर